राम राम संगवारी हो, मैं निर्देशक अमन हुसैन आप मन के बीच में एक बहुत ज़रूरी बात करने आए हों, कहने आए हों, बताए बर आए हों कि भाई, कोरोना वायरस हमर देश में फैलत हे, सबो ला मालूम हे। एकर बचाव के बारे में भी सोशल मीडिया में और सब माध्यम से सबो झन ला बताया जात हे। तो मैं भी वही बात कहे बर आप मन के बीच में आए हों कि अपन आप ला ए वायरस से, बीमारी से बचाओ और अपन साथी मन ला, अपन आस पड़ोस ला, सब ला बचाओ, सब ला साफ सफाई के ध्यान रखे बर बोलहू और मास्क लगा के घूमहू और ना घूमहू, घर से बाहर ज़्यादा ना निकलू तो ज़्यादा बेहतर हे। और 31 मार्च तक सरकार ह, हमर छत्तीसगढ़ सरकार ह सबो सिनेमा हॉल ला बंद करे हे, मल्टीप्लेक्स ला बंद करे हे, मॉल ला बंद करे हे, अउ जितना भी भीड़ भाड़ वाला एरिया हे जाए तीर में, सब जगह के बैन करे हे, बंद करे हे। अउ 1 अप्रैल से शायद ये सब खुल जाही। तो 3 अप्रैल के हमर फिल्म आही जय भोले मया में डोले, तो ओला देखे बर जरूर जाहू संगवारी हो। अउ मैं उम्मीद करत हों, भगवान ले प्रार्थना करत हों कि तब तक कोरोना वायरस खत्म हो जाए और हमर सब साथी मन, हमर सब प्रदेश वाला मन, हमर पूरा देश वाला मन, पूरा दुनिया वाला मन सुरक्षित रहे। तो 3 अप्रैल के जरूर जाहू और जब तक अपन आप ला सचेत रहू, कोरोना वायरस से बचा के रखो। जय जोहार।